जो ज्यादा बोलेला बाने 5100 रुपया को नगद इनाम है। जोरदार जयकारो लगाओ ना, बाने 5100 रुपया को नगद पुरस्कार। बोलो मीराबाई के श्याम की। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया आवाज आई आपरी। 1 मिनट पहले आने चेक कर लो, ये तानसेन में कतोक पावर है। बोली गौ माता की। सुणीजी थाने? कोनी सुणीजी? देख लियो, गांव री पेठ बाड़ा देवे। अब थाने ठा पड़ गई ना, आखवादा री नंदी बजरी केड़ी है। थे कहो तो रोहित वाली नंदी चेक कर लूं, कर लूं एक बार। बोलो गौ माता की। सुणीजी, दोनों की आवाज बराबर, शर्त कैंसिल। यूं 5100 देवो जण पछे म्हारे लारे काई बची। दो तीन जणा जोर करियो तो 500 तो आवेला। हाँ, पैसा तो देखो नीमड़ो पकड़ दे, जय हो। हाँ, जयकारो सबने लगाणो। जयकारो कुण लगावे? जीतियोड़ो आदमी वे ना, वो जयकारो लगावे, जो अपने आप ने जीत लियो है। और अठे जिता भी बैठा हां, ये सब अपने आप ने जीतन आयोड़ा है। मैं भी घर छोड़ियो तो जीतन छोड़ियो कि आज आपां ने रियांबड़ी में रात भगवान के नाम की निकालनी है। और आप ही आपरो घर छोड़ियो तो मन ने समझायो, अरे जीवड़ा नींद तो रोजीना ही लिया रे, चाल आज जागण में ही चालां। चाल सखी सत्संग में चालां, सत्संग में सतगुरु आसी, जण घरूं निकलीजो, बाकी घर छोड़नो बहुत ही, घर कोनी छूटे। घर छोड़े जण लॉकडाउन में छोड़ो जगह, आवे गली में दे बटीड़ मोरां में पाछा महीने। छूटियो घर, कोनी छूटियो? भाई साहब रुको। ई वास्ते आपां मन ने हमजायो यार, सबूं दोरो कुण हमजे? ई शरीर में सबूं दोरो कुण हमजे? थोड़ा जोर बोलो। ओ मन, मन बड़ो मोटो चोर है। मन ने हमजाणो एन ऊंट ने डंपर में घाल देणो दोरो। ओ मन दोरो घणो हमजे, जको रियां में रेवे जको मन होचे कि एक मकान मेड़ता में बणाऊं। जको रियां में रेवे जकारो मन सोचे कि एक मकान मेड़ता में बणाऊं तो केड़ोक रेवे। मेड़ता में रेवे जकारो मन होचे कि एक मकान अजमेर में ठोकूं तो केड़ोक रेवे। अजमेर वाला रो मन होचे कि एक मकान जयपुर में ठोकूं तो केड़ोक रेवे। जयपुर में रेवे जकारो मन होचे कि एक मकान दिल्ली में बणाऊं तो केड़ोक रेवे। यार दिल्ली वाला रो मन विचार करे कि एक मकान कलकत्ता में बणाऊं तो केड़ोक रेवे। कलकत्ता वाला रो मन होचे कि एक मकान बम्बई में बणाऊं तो केड़ोक रेवे। यार बम्बई वाला रो मन विचार करे कि एक मकान अमेरिका में बणाऊं तो केड़ोक रेवे। अमेरिका वाला रो मन विचार करे एक मकान चांद माथे बणाऊं तो केड़ोक रेवे। यार चांद वाला रो मन होचे कि अबे बेरा में पड़ जाऊं तो केड़ोक रेवे। ओ मन दोरो घणो हमजे साहब, मन ने हमजाणो बहुत दोरो। मन ने हमजायो महापुरुष। ए जका आप मुंडा देख रिया हो, ए जिकी दिव्य मूर्तियों रा आप दर्शन कर रिया हो, ए आपरा मन ने समझायो, जण आपरा भगवान ने गले लगायो। एक बार ताली बजाएं अपने महापुरुषों के लिए। आपरे बीच में जो दिव्य मूर्तियों के आप दर्शन कर रिया, ए आपरा मन ने समझायो। संत लिखमीदास जी महाराज कह्यो, आदू आदू पंथ निवण पद मोटा, संत सती वाली क्रिया, अरे राम जी बिना निवण कुण? थोड़ा जोरू बोलो, बिना निवण कुण? बिना निवण कुण? अरे भाई जी बोलो, थाने तिरणो कोनी है। बिना निवण कुण तिरिया। ओ भजन एकर मैं बाड़मेर में गायो, पचपदरा में, बिना निवण कुण तिरिया। कोई बूढ़ो डोकरो 80 बर को बैठो वियो, मने कहे काई गाओ? मैं कियो भजन। इयां कीकर गायो? मैं कह्यो मैं थोड़ी गायो, लिखमीदास जी महाराज गायो, बिना निवण कुण। लिखमीदास जी कह्यो, बिना निवण कुण तिरिया। बाबो कहे, थे न लिखमीदास जी दोनों झूठा बोलगा। अरे मैं कियो, हाचा थे कठो आया? मैं कियो बाबा थे गाओ, थे बताओ बिना निवण कुण तिरिया। बाबो कहवे थे गायो बिना निवण कुण तिरिया। क्या परेशानी काई? हाँ तो बस बैठ जाओ ना। या मंच के पास व्यवस्था भंग नहीं करो, वहां बैठ जाओ। थे बीचे मारी माळ तोड़ बेरा में हगली पार्टी नाख देवो। रात रा काढणी दोरी हुई, साइड में रहो। मैं कह्यो, बाबा, बिना निवण कुण तिरिया, मैं नहीं कह्यो, लिखमीदास जी कह्यो। बाबो कहे, लिखमीदास जी हौळ कोनी कह्यो और थे ही हौळ कोनी गायो। मैं कह्यो, जरा थे गाई दो। बाबो ऊभो वेर कियो, थे गाओ बिना निवण कुण तिरिया। मैं कह्यो, जरे? बाबो कहे, थे तो कहो बिना निवण कुण तिरिया, यार मारे बाड़मेर खवास में बाढ़ आई, लोग माचा हमेती तिरिया। ऊपड़ार ईसार पागा दे बटीट भीलमाली कांकड़ में गया। मैं कह्यो, बाबा थे हाचा। तो दुनिया में सबूं दोरो है तिरणो। अर आपां अठे जिता ही बैठा हां, सब तिरणे वास्ते आया, डूबणे वास्ते कोई आयो के? हाथ खड़ो करो एक बार, कि भाई मैं तो डूबूं। क्यों भाई जी, इतनी काई दोराई है? घरूं माडे ही आयगा। धक्को देर काढ दिया, कलेवो कोनी करियो, टिप्पण कोनी लायो, और ये टिप्पण, ये भाई। बाई जी दो हाथ ऊंचा करिया था कि भाई कठे तेरुंडा री पाटकियां पाटण आयोड़ो है। ई दुनिया में सब आदमी चावे मैं तिरूं। म्हारी भाषा तो समझ में आवे ना आपरे, म्हारी बोली समझ में आ रही है? एक बार हाथ खड़ा करो ईमानदारी, किरी किरी नहीं आ रही है? ओहो, दो दो हाथ ऊंचा करिया। मैं कोई नरेगा रो मेट कोनी, हाजरी भरण आयोड़ो। देख म्हारी डाकू बाई दो हाथ ऊंचा करियो। नारद देव पत्तासी बाई नूं। वाह भाई वाह। भाई साहब प्लीज, आपसे मेरा हाथ जोड़ के निवेदन है, 2 घंटा ही भजन गाऊंला सिर्फ। भाई साहब प्लीज, यां कोई हल्ला नहीं करे। एने सबां ने थोड़ा लारे ले जाओ। ए जगह साफा वाळा खड़ा बाने धके ले आओ। ए जगह पोतिया वाळा बाबा जी ने आगे ले आओ आने। अरे थे देश का नौजवान हो यार, मेरी बात सुनो एक बार, मेरे सामी देखो। साफा वाळा ने भेज दो, साफा वाळा बाबा जी ने भेज, बूढ़ा बूढ़ा ने भेज दो। आ रिजर्वेशन सीट है, बाबा जी आ जाओ, कंफर्म सीट। आ जाओ, आगे आ जाओ, काकू आ जाओ, आ जाओ। पहले लारे धोकड़ काका बाने लियो धके। ओगड़ जी थे आ जाओ, पुरखाराम जी थे आओ रा। बस बैठ जाओ। अठे कोई हल्लो नहीं करेला। यदि कोई हल्लो करे बारे 11,000 की रसीद काढ दो। छो फिरतो राई का बाग बीचे छा रे केंद्र लियोड़ो। कई दिन उतरे ही कोनी। छां किताक उतारी। हाँ, जागण है, आपरो मन वे तो घंटा 2 घंटा सुणो, मैं थारे कनूं माडा जेबां कतरणे वास्ते नहीं आयोड़ो। जिती आपरी इच्छा वे जितो दान द्यो। यार मैं थाने पहली भी कह्यो, आपरो एक एक रुपयो गौ माता रे काम आवेलो, आपरा पैसा मूं 1 रुपयो भी खर्चो नहीं वेलो। और टोटल जतो भी कार्यक्रम है, इरो नौजवान म्हारा जगह भगवा टी शर्ट में खड़ा, एक बार ताली बजावण वास्ते। आ टीम पूरी गौ माता रे वास्ते जागण राखियो कि गौ माता रे दवाई पाणी री जरूरत है, आपरी सेवा देखणी वे तो अठूं सीधा जाओ, मेन रोड आलनिया जावे, चार-पांच प्लॉट छोड़ डावा जीमणा पाड़े, एक प्लॉट में टेंट लागोड़ो आपरे देखियोड़ो वेला। उनको जीतू जी रो पाड़ो ना, जीतू जी रो है ना, रोशियाला रामन्यास जी रे बाड़ा में गौ माता री सेवा देखणी वे तो अठूं थोड़ा, अठूं 100 पाउंडा, 100 पाउंडा धके पाछा जीमणा पाड़े एक मोटी पोळ, पोळ के मांय सेवा देखणी वे तो आपरो पैसो बठे लागेलो। आपरी जितनी श्रद्धा वे, 500, 1000, 2000, जितनी श्रद्धा वे डायरी में लिखवा द्यो। खड़ा मत वो, हाथ खड़ो कर दो, डायरी आपरे कने भेज द्यां। आपरे कने वे जितनी लिखाणी, आ कोनी कि 11,000 लिखाई द्यो और काल दे द्यो। वो थाने माळा की ना माळा, घरे जावां काकी के, डाकू दा गियोड़ा बजरी भरने। अको दा नंदी में हमारा चढ़ के धके रोई सके, बेगो कई नंदी में। जितनी आपरी श्रद्धा वे, कैपेसिटी वे, उतो ही दान लिखाइयो। एक एक रुपयो आपरो गौ माता रे दवाई में काम आवेला, चारा में काम आवेला। और जितनी भी गौ माता थाने रोड माथे नजर आ रही है, इण पैसा उण गौ माता रे आसरो मिलेला जकी रोड माथे रात गुजारे। एरो उद्देश्य है कि भाई साहब, मैं रिया गांव रे मायने एक भी गाय ने रोड माथे देखणी नी चाहवां। जागणा तो मने 18 साल वेगा भजन गावता ने, लेकिन आज पहली बार एड़ो उद्देश्य देख्यो कि म्हारे गांव में एक भी गाय रोड माथे नी रवे। धन्यवाद है आपने और आपरा माता पिता ने। जितनी आपरी श्रद्धा वे, आप रसीद में नाम लिखाओ, आपरो नाम मैं माइक में बोलाला, चाहे 500 दो, चाहे 1000 दो, चाहे 10,000 दो। यार जो उधार राखो, बाने थोड़ो निवेदन है, यदि आप कल परसों तक दे सकते हैं तो उधार लिखवाना। हाँ, कोई बात नहीं, झोली भी घुमा दो। और उधार राखणी चाहो, मैं आपरो पैसो भी उधार राखां, क्योंकि मने ठा सबरो व्यवहार है। उधार राखो जकां रो निवेदन है, आपरो नाम, आपरे पिताजी रो नाम और आपरे गांव रो नाम और राशि उधार राखो तो नीचे आपरा कॉन्टैक्ट नंबर जरूर लिखाजियो, जकी सिम चालू है। अच्छा, बंद नहीं तो काई करूं पछे, थाने मालूं कि सिम ना मालूं? थाने फोन लगावां तो डायल किया गया नंबर अभी तो कवरेज हूं बाहर है। अब कवरेज कई हुरिया फांटे बैठो है। जय हो। कई नाम? हाँ, केसाराम जी हरिश्चंद 500 रुपया दिया, जोरदार तालियां बजाओ साहब। बोलो साहब, ए 500 राजा साहब रा। जय हो, राजा हूं बोवणी वी है। हाँ, ढिगला कर दिया। माया मोबाइल 11,000, तालियां बजाओ माया मोबाइल वास्ते। एक मिनट हो, माया मोबाइल आपणे जेब में पड़िया। ए 11,000 माया मोबाइल। ए लियो साहब। श्री श्याम जी सामरिया 2100 रुपया। रुपया की थाली थारे कन राखजो। हाँ, कोई लेन हींडा खा जाला। श्री लिखमीदास कॉलोनी जसोल माता जी का मंदिर, माता रानी भटियाणी भक्तगणों की ओर से 11,000। थोड़ी ताली बजाओ, ऊपर बैठो जगह थे ही बजाओ। हाँ। जका चा पियो जका मत बजाइजो, कोप हाथ में बाळ दोला धकला रा मोर। थे तो बजाओ बजाओ, धकला ने बजाय काढोला। हाँ भाई। ओमजी चौकीदार। हाँ, थारो कांई नाम? मारो नाम तोड़न है। तोड़न है, तोड़न है। हाँ, तोड़ा बाई जी री तरफ सूं 1000 रुपया। अकवादार सोमजी। हाँ। सोमजी चौकीदार। हाँ। पर माँ होते। हाँ, धन्यवाद। जोरदार तालियां बजाओ, सोमजी रा माता जी री तरफ सूं 1000 रुपया। चलिए सर। वाह भाई, शुरुआत बहुत बढ़िया हुई है यार। आज तो राजा साहब शुरुआत करी है, आज बट काट दे, देख लो। रिपिया री नंदिया बेवेला आज। के तो बजरी डंपर भरीजे, आ टेलर भरूं रिपिया रा। लारूं करूं तिरपाल, पछे खांचूं रस्सो। जिंजिया बडाली लाडवा बुआळ केकी हेड़ा बेड़ा पादू मेवड़ा नताड़ो तो कूचे रा मुंडवा नागौर। आऊं तो थे आऊं तो। हरजीराम जी पालड़िया। हरजीराम जी पालड़िया रा कितना रुपया? 500 रुपया। वाह भाई वाह। श्री मदन जी गिमारिया रियाबड़ी 500, श्याम जी सामरिया 2100, रूप जी सांखला केकिंदाला 5100। अरे ताली बजाओ, केकिंदू आया। माधु जी पानी पत्तासाला 100 रुपया। वाह भाई माधु जी। झोली ले जाओ ना, या डायरी ले जाओ। सुनो, पहले डायरी ले जाओ, डायरी झोली जो भी आपकी इच्छा हो। श्री विशाल जी, पवन जी, पुखराज जी।